प्यार है, इसकी है जिंदगी, जिंदगी प्यार है। इश्क है जिंदगी, जिंदगी प्यार है, इश्क है जिंदगी, जिंदगी प्यार है। अरे नहीं सुनस का वो? काय? कहाँ जा रहे हो? बाबा, अतेक प्यार से बतियाबे ते। त कहाँ जा रहे हो? मैं तोला कतक पूछे, कहाँ गए वो क्या? मैं गुस्सा में क्या है कि नहीं? कैसे ते ह नारी हस यार, समझ नहीं। नहीं, त घर द्वार के चिंता हे नहीं तोला? सबे चिंता हवय भाई, का होगे त? का होगे? खेत खार के दिन हे, नहीं जानत हस? पता हवय, पहली ये बता कि आज तोर बर कतेक अहमियत दिन हवय, जानथस आज कौन सा दिन हे? कौन सा दिन हे? अरे याद कर, थोड़ा सा मेमोरी में डाल ना। हाँ? आई, तोर बर्थडे का तो का? हाँ, मोर बर्थडे हरे। त कबड्डी खेलबो? कबड्डी? त? अच्छा, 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 ठीक है, ठीक है। पहली ये बता। काई? त ते मोर बर गिफ्ट काय रखेस? कहींच नहीं है जी गिफ्ट। अच्छा, ये तोर मया हरे? जब मोर बर्थडे हरे, जब तोर बर्थडे रहिस त मैं काय लेके आए रहेंव, पता है तोला? का लेके आए रहे हस? ये तोर थोथना काय पहने हस ते? ये हम मइके के साथ। शरम कर, मइके के। हाँ। साले चोर करके रखे हस ते, है कि? खास खास ले धरा देथे तोर दाई बुआ हमला नहीं। तरह तो ये घर द्वार जमीन बाड़ी काकर ए, तोरेच तो हे ना? मोरेच ए जी। हाँ, अच्छा ये सुन ना। काय? दाई बाबूजी कहाँ गे? तोर दाई बाबूजी? हाँ। कोलांग हे। कोलांग? हाँ। सच्ची में? सच्ची में। दादा, तब तो खाली है काय? एक ठो हो जाए, कुछ कुछ। काय भोखा के देखत हस? काय? अरे तोर खूबसूरती ला मैं देखत हों रे पगली। जब ते ह अइसने ठंड बन के आथस नहीं, अरे मोर मती म कुछ अलग निकलथे। अइसने लगथे कि 24 घंटा मैं तोला देखत रहितेंव तइसने। नजर लग एकरे बाई कहिथों, तोर चेहरा मोला मोही डरे, समझे नहीं? अच्छा। हव। मोही डारे वो, मोही डारे ना, मोही डारे वो, मोही डारे ना। हाय रे करौंदा दौना, मोही डारे ना। हाय रे करौंदा दौना, मोही डारे ना। मोही डारे वो, मोही डारे ना। मोही डारे वो, मोही डारे ना। हाय रे करौंदा दौना, मोही डारे ना। हाय रे करौंदा दौना, मोही डारे ना। मैं जात हूँ, बाबूजी ल देख के आत हूँ, दाई ल देख के आत हूँ, ठीक है? ले चल, ठीक है जी। हाँ, हरिओम। हरि नाम सुमर सुख धाम जगत में, जीवन दो दिन का रे। हरि नाम सुमर सुख धाम जगत में, जीवन दो दिन का रे। हरि नाम सुमर। पर नारी अति लगे प्यारी, पर नारी अति लगे प्यारी। पर नारी अति लगे प्यारी, गरब करे तन का रे। हरि नाम सुमर सुख धाम जगत में, जीवन दो दिन का रे। हरि नाम सुमर। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। हाँ, बचपन से मैं बाल ब्रह्मचारी हूँ और गंगा तट की ओर जा रहा हूँ। पता नहीं मुझे कितने रास्ते तय करने होंगे। बहुत जोरों से प्यास लगी है, कहीं अगर पानी मिले तो पानी पीकर मैं थोड़े से विश्राम कर लूँ। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। अरे, ये कोई साधु महात्मा संत जैसे लगथे। हरि ओम, हरि ओम। ऐसे लगथे कि ज्ञानी पुरुष हरे। बाबा। बेटा। पाँव परत हँव बाबा। खुश रहो, खुश रहो बेटा, सदा खुश रहो। बाबा। हाँ। आप मन कहो चाहे मत कहो, मैं हर समय हर पल में खुश रहिथँव बाबा। अच्छा। हाँ बाबा। हर पल हर समय खुश रहो। हर पल 24 घंटा। बेटा, तैं मोर पाँव परे, मैं तोला आशीर्वाद तो देना जरूरी हे ना। बिल्कुल बाबा। खुश रहो, जिंदगी भर खुश रहो। बाबा। ऐसे बोलत हँव मैं। आप मन ला पता नहीं हे कि मैं काबर खुश हँव। कैसे? बाबा। हाँ? ये दुनिया में मैं अइसने बेटा हरँव कि मोर माँ बाप जैसे ये संसार में शायद काकरो माँ बाप होही। अच्छा। जेन मोला अतेक लाड़ प्यार में रखे हवय। ओहो। अउ मोला बा अब्बड़ मया करथे बाबा, पूछो मत। अच्छा। हाँ बाबा। तोला अब्बड़ मया करथे? बहुत ज्यादा बाबा। अच्छा, तैं तोर माँ बाप के तैं अकेला अस? अकेला वारिस हरँव बाबा। बहुत मुश्किल में ओमन के घर में पैदा होके आए हँव। हाँ। न जाने मोर माँ बाप कतेक पूजा पाठ करे होही। अच्छा। ओकर बाद मैं जन्म लेके आए हँव, ओकर पाय से ओमन मोला बहुत ज्यादा मया में रखे बाबा। अच्छा। हाँ बाबा। ओकरे पाय के तैं खुश हस? हाँ बाबा। ओकरे पाय के घमंड करत हस? बहुत ज्यादा। ये संसार में वइसने माँ बाप नहीं हे जइसने मोर माँ बाप हवय। ऐसे झन घमंड कर भैया, ऐसे झन घमंड कर। काबर? ये दुनिया हर सिर्फ प्रेम मोह के दुनिया हे, माया के दुनिया हे। ये दुनिया में काकरो कोई नहीं हे, अकेला आए हे अउ अकेला जाही। अगर तैं मोर कहना ला मानबे तो भगवान के नाम ले, तोर मोक्ष हो जाही। बाबा। हाँ? आप मन ला शायद पता नहीं हे, जब आप मन देखहू मोर परिवार ला, तब आप मन ला यकीन होही। बाबा, हाँ? अगर मोला कहीं हो जात हे अकस्मात, अगर मोला बुखार भी आ जात हे, हाँ। या मोर शरीर बिगड़ गे, हाँ। या मोला कोई दर्द हो गे, हाँ। ओमन मोर से पहले मर जाही बाबा। अच्छा। हाँ बाबा। तोर से पहले मर जाही? पहले मर जाही, सूरत के मर जाही ओमन ह। अतका मया करथे तोला? अतक मया करथे मोला। बेटा, ये भ्रम में मत रह तैं। मैं बोलत हँव ना, ये दुनिया में काकरो कोई नहीं हे, सब प्रेम बंधन में पड़े हे, माया जंजाल में पड़े हे। मतलब मैं आप मन ला दिखाहूँ तब आप मन विश्वास करिहो कि मोला कतक प्रेम रखे हे। तैं दिखाबे तभो ले मैं विश्वास नहीं करँव। काबर? मैं अच्छी तरह जानत हँव कि ये दुनिया हर सिर्फ माया के दुनिया हे। हो। अगर मोर कहना ला नहीं मानत हस तैं, तो मैं एक बात बोलहूँ, वो बात ला मानबे? बिल्कुल बाबा, बताओ का बात हे? तोला खुद ब खुद पता चल जाही कि तोर माँ बाबूजी कतक मया करथे। तो ठीक हे, मैं जो बोलना चाहत हँव अउ जो बोले हँव, अच्छी तरह सुन ले। तो ठीक हे बाबा, बताओ। ठीक हे, हाँ। तैं घर जा अउ तोर माँ बाबूजी से बोलबे। हेलो, एक विशेष सूचना, मेकअप रूम में पानी के व्यवस्था नहीं है। यादव समाज के समिति बंधु सबसे निवेदन है, एक बार अउ आग्रह कर चुके हन, अभी तक मेकअप रूम में पानी नहीं पहुंचे है, तत्काल भिजवाने की कृपा करेंगे। धन्यवाद। तो ठीक है बाबा। हाँ। आप मन जैसने कहे हो, मैं वैसने करे बर तैयार हूँ। ठीक है, मैं तोर इंतजार करहूँ। ठीक है बाबा। ओकर बाद तोला खुद ब खुद एकर मैं जो बोलत हूँ क्वेश्चन के आंसर मिल जाही। तो ठीक है बाबा। हाँ। मैं जात हूँ, आप मन जैसने कहे वैसने करो। पापा। सदा सुखी रहो। हरि नाम सुमर सुख धाम जगत में, जीवन दो दिन का रे। हरि नाम सुमर। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। ऐसो नहीं भेंटे ते हाँ। वाह, मैं कहाँ बेटा, अभी तो कहिथे कि तुम्हर घर अंग गिसे कहिके। ऐसे तैसे लागत, काबर बातचीत होवत रहिसे बुहासिन संग। हाँ? हाँ, तो सुने हँव, देखे नहीं हँव, लेकिन सुने हँव बातचीत होवत रहिसे। हाँ। आ, देखा था। दरवाजा तो कम से कम खोल देवव। हैं? दरवाजा खोलो। कोन आय ते? ए, दरवाजा पहले खोल तो देखबे कोन तेला। तो दरवाजा ला खोलिए तो भुलका नहीं हो जाही रे। यो, तो दरवाजा बंद रही तो मैं कैसे घुसहूँ घर दहन? ओ, तो ते पेले बर चाहत हस? ना, ना, ऐसे खड़े रहूँ। हाँ, भड़ांग। ए, बेटा। डैड। ए, मोला डैड कथे। हाँ। मैं डैड हो गे हँव। तो ते काय समझे? वाह, अरे आदमी मर जाथे तेला डैड कथे। तब मैं तोला कब केहेंव कि ते मर गे हस? हाँ, तो ते डैड कहा था, तो मैं डैड हो गया। डैड ला डैड नहीं कबे तो काय कबे? ए, तो ते डेड किसे कबे गा? ए भगवान, इंग्लिश में केहेंव तोला, इंग्लिश में। इंग्लिश में? हाँ, डैड केहेंव, मतलब पापा केहेंव। पापा? हाँ। मतलब रोटी? या। हैं? पापा मतलब रोटी? पिताजी, पिताजी। पिताजी। का का ला गोठियावत हा तुमन दुनों कोई? अब मोला डैड कथे। ए हर ना मामा, कहीं नहीं समझे। ए, इला मामा कबे? हाँ, तो मामा ला मामा नहीं कबे तो काय कबे? एकर भाई ला मामा कबे रे? मैं मरीज गयो। मामा कथे। अरे मामा कथे। मामा कथे का वो मोला? हाँ, भांचा का। कैसे भांचा कही तो? है, तो कैसे मामा कथे तो भांचा नहीं कबे? मोला दाई कहे कर गा। देख दाई, हैं? मोला बाबूजी कबे, बाबूजी। तुमन हा मोला अतेक खर्चा करके बाहर में पढ़ाए लिखाए हा। पढ़ाए हन। इंग्लिश मीडियम पढ़ाए हा। हाँ। अरे भाई, मैं तोला डैड कह देंव, एला मामा कह देंव। मामा। मामा के मतलब होथे मम। मम, मम। हाँ। ए, ई मम हे? हाँ। त दिवाली में इला जलाबो। वाह, जलाए वाला मम नो हे। अगरबत्ती में, हाँ, मोला जलाबे। त मम का ते मोमबत्ती, अब ते तोला जलाबो। मोला सोच भाई दाई के कर रे। ले दाई का गा? ले दाई कहूँ, ठीक हे? हाँ, दाई। अउ तोला कहूँ पिताजी। बाबूजी। बाबूजी, हाँ, चल। बाबू हूँ मैं। हाँ, नानचुक बाबू हंसते हैं। नहीं, बाबू का जी गा। अच्छा दाई, आज तो पता अच्छा है। हाँ, जानत हँव। हाँ। हाँ। व्यवस्था कर दे रहे हैं। हाँ, खाना पीना हो गे बेटा। खाना पीना हो गे? हाँ। काय बनाए हस? हैं? काय बनवाए हस? का बनाए हे रे? हैं? का बनाए हे? ए, काय अति व्यवस्था करे हो, कैसे तोला पता च नहीं हे। हाँ, तो ये तो जान ही जा। काय सामान लेके आए हे, तेला नहीं जानत हस तें हा? हाँ, लाने हँव, लाने हँव। लाने हस ना? हाँ, तो वही सामान हा बने। केक लाने हस, केक? हैं? केक। केक? हाँ। केक ले नहीं लाने के मैं। या। तो ते का बगेरे हो, केक नहीं लाने हस? वाह, तो मैं कुकरी लाने हँव मैं। अरे, ते का कुकरी ला काटहूँ मैं। हाँ, तो केक का बदक ला कथे, केक करथे ते? तो केक नहीं लाने के मैं, कुकरी लाने हँव। ऐसे काटे के केक वो। काटे के? हाँ। वो कैंची। हाँ। यो। कैंची ला कैसे करबे? कैंची में नहीं काटथे गा। हे भगवान, ओला चाकू में काटथे गा। चाकू में? हाँ। वो केक ला काटथे? हाँ, केक ला काटथे। ओला तो लाने हँव गा। ऐसे? हाँ। ते तो आन तान कहिथस गा। हाँ। चल। कैसे आँखी मारत हे रे? ले अभी बिजली बिल नहीं पटात होबे तेकर पाय के। ले अभी खाना ल खा ली तहाँ ना, संझा कन तुमन आबो गा। हाँ, हाँ, है नी? हाँ, हाँ। चल, दाई, तोर बहुरिया ला घलो बोला, एक संगरा खाबो सब के सब। कोन एक संगरा खाही? हमन गा। सब झन? सब झन। एके में? एके में। ए, उसने नहीं खाए रे बेटा। का हो गे? एक संग में नहीं खाए गा। काबर नहीं खाए? काबर नहीं खाए तेला बता तो। बाप बेटा एक संग में खा लेबो, हाँ। वो बन जाही। अउ माईलोगन संग में खाही। त मोर दाई ह तोर संग में खाही त का हो जाही? ए, का जूठा ला खाही मैं? बचाही तब जूठा होही, खाबे, एक संग में खाबे त जूठा नहीं कहलाय वो ह। ले ना, आज भर खा ले, कोन देखत हे तेमा? ए, कोनो नहीं देखत के? कोन हे इहाँ? सबे मन केंदू छेपाए। ए। कोनो नहीं देखत हे। हाँ गा, शादी बर बियाह करे, दुख सुख के संगवारी बने हस। बैठ, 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 दादा, बैठ, बेटा, बैठ। लेकिन मैं सियान आदमी हूँ, मोला पहली थी हो रे। देवो बहुरिया, देवो, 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 जल्दी कर देवो। बने, बने बेटी। कोन ह बने हे? वो खाना बने हे कि नहीं? ए दो। बन गे हे। ए रो। धुंगिया तो नहीं धरिस हे? नहीं धरे, वो कैसे धरही? या, मौका में वो बघारत बघारत धुंगिया। तोला तो अइसने लगत हे कि पहली बार खाना बनात हे, तइसने लगत हे। ओकर हाथ खाना खात खात तो दिन जात हे। तेल ला जलाथे, धुंगिया लग जाथे गा। ये दादा देख रे। बड़ सुंदर हे रे। एकदम बने हे, एकदम बढ़िया हे। सही बात हे, सही बात। या, या। मोर अंग दव ना, तुमन का या। पहले मोला तो खान दे। ते खाबे? अब मैं खाहूँ। ले भाई, ते खा, तोर का बस जनम के दिन हे। जनम दिन कथे। हाँ, जनम के दिन हे। ते खा। ले बाबूजी, हैं? ते घर के सियान समरथ आदमी हस, हाँ। बड़े बुजुर्ग, ते हाँ, देख, समझ, समझ।